जी हाँ दोस्तों, अॼु जेका असां दर्द जो आवाज़ खणी पहुता आहियूं। दर्द जो आवाज़ अॼु इंतिहाई प्यारो इंसानु जेको सदाईं हज़ारे जथा वठी वेंदो ऐं हिंगलाज सालधरो ऐं ॿिया जेके असांजा सिंध जा धाम आहिनि उन्हनि में असांजी हिंदू बिरादरी जे माण्हुनि खे भील कोली मेंगवाड़ कंहिं बि ज़ात पात खां हटी करे जेका असांजे पाक आस्थान जेके हूंदा आहिनि, असांजे जेके पवित्र धाम आहिनि उन्हनि में जेका असां हिननि उन्हनि माण्हुनि खे तीर्थ यात्राऊं करायूं, हज़ारे माण्हुनि खे तीर्थ यात्राऊं कंदड़ अॼु पाण मुफ़लसी वारी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। जी हाँ दोस्तों, इहा काछूमल भील जेको हिन वक़्तु पेरूमल मोड़ वेझो ज़िंदगी जा आख़िरी पसा ॾेई रहियो आहे। संदसि हालत इहा ऐं तमामु चूंडियल नुमाइंदनि खे भेण शादिया था मरी तोड़े असांजे ॿियनि चूंडियल नुमाइंदनि खे गुज़ारिश कंदुसि त ख़ुदा हिन जी मदद कयो ऐं जेका असां हिन जे घर में का शइ खाइण लाइ कोन्हे, वधीक हिननि जी पंहिंजी ज़बानी ॿुधी सघो था। जी, हिन काके काछूमल जो औलाद सिर्फ़ु हिकु न्याणी आहे, उहा बि टीबी जे मर्ज़ में मुब्तला आहे। वधीक संदसि ज़ुबानी ऐं संदसि दर्द कथा ॿुधी सघो था। गरीबणी जी लाइ पूरी करा जी कह कटो गरीब कह कटो मोगे होंगे लाइ खड़ाऊं हाँ अब इलाज पे हुए मोगे होंगे कराऊं मैं वसीयत कोनी हूं के थो कमाई खड़ाऊं या इलाज कराऊं। अच्छा, वो छोकरी थोड़ी उम्र की है? वो टीबी है। अच्छा, अबे उम्र पे इलाज कराऊं। जी भाई मैंने टीबी मेरे पास देखा तो पानी है तो ये मैं गरीब हूं, मैं खान पीना कहीं नहीं मेरे पर इलाज कराया नहीं मदद कराया। कीअं आहियो? उमेद त बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो। दोस्तो, अॼु असां दर्द हिकिड़ो खणी पहुता आहियूं तव्हां वटि। ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे। जी हाँ दोस्तो, इहो साॻियो माण्हू आहे काछूमल जेको हिंगलाज माता या उनखां अलावा सालधरो धाम या ॿियूं काफ़ी अहिड़ियूं असांजूं धामूं हूंदियूं उन ते जेका असां हीउ जथा वठी वेंदो, इहो उहो साॻियो शेवाधारी आहे जिन हज़ार माण्हुनि जी शेवा कई, हज़ार माण्हुनि जी ख़िदमत कई। अॼु पाण मुफ़लसी वारी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। संदसि जेका हीउ ज़ख़म आहे हिन में गंद हली रहियो आहे, पाणी हली रहियो आहे। जी हाँ दोस्तो, ऐं उन्हनि तमामु जेके असांजा मुखियर हज़रात आहिनि जेके मदद कंदड़ आहिनि हिन रमज़ान जे भलाड़े महीने में, हिंदू मुस्लिम त न आहे, हिकु मिसकिन माण्हू आहे, हिन खे तमामु इलाज जी सख़्तु ज़रूरत आहे। ऐं उनखां अलावा जेका असां हिन जे घर में खाइण लाइ कुझु कोन्हे। सच पुछो त अॼु मूंखे रोअणु अची वियो आहे, मूंखे एॾो अफ़सोस थियो आहे जेको अॼु हिन जी कंडीशन ॾिसी मूंखे रोअणु अचे थो। ऐं तमामु बस वारनि खे नंढड़ी गुज़ारिश कंदे हथु ॿधी अर्ज़ु कयां थो त ख़ुदारा अहिड़नि मिसकिन माण्हुनि जो जेको सो क़दुरु कयो, छो त हीअ ज़िंदगी आख़िरी पसान में आहे, हिन जी इहा पोज़ीशन आहे। को अहिड़ो अलाह जो बानो, हिन जी लोकेशन आहे ज़िले सांगड़ जो इलाइक़ो आहे ऐं पेरूमल मोड़ ऐं ॻोठु मोब ख़ान जुणेजो में जेके असां राइश पज़ीर आहे। को बि दोस्त हिन जी मदद करणु चाहे थो, को बि हिन जो इलाजु कराइणु चाहे थो, को बि अलाह वारो माण्हू आहे, को भॻवान वारो माण्हू आहे, को हिंगलाज ते हज़ारे पंधु करे वञो था, अहिड़नि माण्हुनि जो इलाजु करायो त भॻवानु तव्हां ते राज़ी थींदो। ऐं तव्हांजो ख़ादिम दोस्त वफ़ा सुमरो लाइ मोकिलायो त अॻे के वीडियो ताईं। महिरबानी।